बरचका अयंग बन। इन्ना नाम दिलीप उराँव गही धर्मपत्नी परबी उराँव गही उपास तोड़ना के वास्ते नाम बरचका रअदत और विधिवत नाम पूजा पाठ नन्ते हुए प्रार्थना सभा गही हन्नी नू बरचका रअदत। नाम अदिगही उपास तोड़चकत। अइय्या नम्है मुख्य अतिथि के रूप नू नम्है चितरंजन ददस बरचस और आस समाज के लिए, समाज की कत्थन तेंगा ले तंग्है यूट्यूब चैनल के माध्यम गने देश विदेश नू तेंगा लगदस, नम्है कत्थन गेच्छा गेच्छा फैला लगदस। आस इसन बरचका रअदस, आसिन बहुत बहुत धन्यवाद। आस गही संगे नम्है धर्म अगुवा रघुनाथपुर ती नम्है मझी नू एतवा उराँवस रअदस। एड़पा एड़पा नू चाला आयो बरआ लगी, नेकालेम उपास चिआ लगी, नेकालेम 5 दिन गही, नेकालेम 9 दिन गही, नेकालेम 21 दिन गही एन्ने उपास ख़क्खरआ लगी। और जगह जगह नू नम्है समाज गही जो कत्था तिंगु आलारिन आ स्थान नू मेख़तारआ लगी और नाम मेख़दत। जैसे कि इन्ना नाम मझी नू मुख्य रूप नू चितरंजन उराँवस बरचका रअदस। आसिन बहुत ई सिलागमी पद्दा जुती बहुत बहुत धन्यवाद। आस गही संगे नम्है सात पड़हा ता लुंडरी राजा विजय महानेस भी बरचका रअदस, आसिन भी बहुत बहुत धन्यवाद। और नम्है हेद्दे गेच्छा ती डोंगा टोली, हुरहुरी, मेलानी, चारों कोड़ा ती बरचका रअनर आरिन होरमारिन। और नम्है लुंडरी पंचायत ता मुखिया डहरू उराँवस भी तंग्है अगुवाई नू आलारिन ओन्दरकादस, आसिन भी बहुत बहुत धन्यवाद। ते ज्यादा मा बाते हुए एन थोड़ा सा संक्षेप नू तेंगोन कि इन्ना नाम समाज गही करम धरम एकाने मनो मा मनो अदिगही बड़ा चिंतित नन्दत। और तरह तरह की कार्यक्रम नना की नाम पूजा पाठ नन्दत और पूजा पाठ नन्ना की दरियाम नम्है धर्म अगुवर गने कुछ कत्थन मेना की सिखरना की प्रयास नन्दत। लेकिन एन छोटा सा कत्था तेंगा बेद्दोन कि नम्है किय्या कंडो नू उक्कु आलर, जो कि नाम किय्या कंडो नू उक्कु आलर, हुरमी धर्म करम की बारे नू जैसे भी नन्दत सामाजिक सोच नम्है गुसन बहुत बढ़िया रई। और नाम एकजुट मना के ओन्टे पटरी नू कुदत और बढ़िया से समाजन चलाना की प्रयास नन्दत। लेकिन इन्ना बड़ा दुख की साथ एंगा बअना पड़ारी कि नम्है समाज ता जो धर्म अगुवर रअनर, जैसे कि कोहा कंडो नू उक्कनर, आ आलर दिम कहीं ना कहीं नम्है मन्नेन, नम्है दिमागेन, नम्है जो सोच रई, अदिन भटकानर चिअनर। नीकिम बअनर कि नहीं, ऐसा होना चाहिए। नीकिम बअनर मला एन्ने मनो, नीकिम बअनर अन्ने मनो। तो नम्है समाज नू भाई एकाने मनो, ने तेंगो, अदिन अख़ना की जरूरत रई। से लेखा नाम नेकन मेन मुद्दा आलत कमचकत। आने आलर ले तेंगना चाही कि नम्है समाज नू एन्देर मनो। एन्ने लेखा बात रई, अदिन हूँ अख़ना की जरूरत रई। इन्ना नाम समाज की कत्थन मेना ले एकजुट मंदत और समाज की कत्थन मेना ले हेद्दे गेच्छा ती आलारिन मेख़दत। लेकिन इन्ना नाम सरना प्रार्थना सभा बआ या जैसे भी बआ नाम एकजुट मंदत और एकजुट मना की धर्म की कत्थन कछनखरदत और नाम मेन्दत भी। लेकिन धर्म करम की विषय नू निमा ले अख़ना की जरूरत रई। अक्कुन अगर सरना प्रार्थना सभा की बात मनी तो नाम भजन और भजन डंडीन पाड़ते हुए लास्ट, शुरू ती अंत तक खतम नंदा चिदत। लेकिन नम्है भजन पाड़को क्या नम्है संस्कृति बछरने वाला रई? मल्ला। काहे नम्है पुरखर की भी डंडी रई। जैसे अक्कुन असारी बरचा, असारी डंडीन हूँ पाड़ना की जो।